एक बावड़ो तो जो बाहर के कमावण गयो, आप घर आळी लुगाई ने कह्यो के हूँ के 4-6 महीना आई पाछो के जेड़ तू म्हारी माँ री के सेवा हावळ करी। बूढ़ी डोकरड़ी है के बीजो घर में है कोनी करणियो, रोटी टुकड़ो दे के टाइम माथे। तो हो के हूँ सेवा घणी करी, थे जाओ के ने से लारे होच करण को हम को। बावड़ो गयो मजूरी माथे न, तो लुगाड़की लारे हो की डोकरड़ी ने दुख देण ढूकी। दुख की दे के बहुआं री कोई डोंस देखण री शौकीन हती। तो पहले टाइम मतलब हता कोनी साधन मोबाइल टीवी तो के जोवे जणा डोकरड़ी दोळी होती के मैं करो माँ के रोटी खावणी वे। तो फाटोड़ो घाघरियो पड़्यो पेरी ने ते आंगणे घूमर रमो के। घूमर रमस्यो तो रोटी टुकड़ो मलसे, नहीं तो ओ जुको हमें। हमें थोने ठा ई 70-80 उम्र रे मायने कोई डिस्को होए। वो करे की भूख ठोकी थी बाड़ी, वो बे आंगळ के ऊंसे करे माडी आडी। तो नाच नाच डोकरी वो गीत गावती हदाई। गीत की गावती के वो छोकरा रो नों तो गोंगो। डोकरी घूमर रमती रमती कहती हदाई के देख दीकरा गोंगा, नाचे माँ धूजे टोंगा। जो यूं करे करे डोकरी ने थारे खा महीनो ढोळे पड़्यो, क्यों माँ आयो। जेड़ो बावड़ो आयो 4-6 महीना पाछो, दीठो माँ री हालत तो के मट के माँ रा को करके बीमार भी हुई की है तो के दीकरा काई कोनी के हूँ तो बुढ़ापो है जो के हमें को करके बहुआं री दुख दे के। जणे बहुआं री ने कूटा मारो करे। जणो सोरे जणे डोकरी रे तो कई दुख न करे कोनी, जणे एक दिन लाई आप लुकी बैठो बाहरले पाहे। हाँ, बहुआं री रे तो अंगूठे में छोकरो बाहर गियोड़ो के घर रो धणी जेड़े डोकरी नसा आई दीकरी टुकड़ो निकले। के माँ के मैं करो थारो दीकरो बाहर गियोड़ो जेड़े थड़को घुमरो दियो, पछे रोटी वोटी खाता के। छोकरो बाहर की कर जोए पड़्यो, डोकरी बावड़ी घूमर रमती रमती कहे, देख दीकरा गोंगा, नाचे माँ धूजे टोंगा। बाड़े सोरे ने ठा पड़्यो, माँ रे के ए देण उड़ी।